जय जोहार संगवारी हो, आप मन के हमर पेज म बहुत बहुत स्वागत हे। तो संगवारी हो, आज के हमर नवा वीडियो में आप मन ला जाने ल मिलही कि सही में का बासी के पसिया पिए ले हमर मन के चुंदी बाढ़थे। तो संगवारी हो, ओकर पहिली आप मन कमेंट में बताओ कि आप मन ला बोरे पसंद हे कि बासी पसंद हे। तो आथन हमर टॉपिक में कि हाँ संगवारी हो, बिल्कुल, अगर आप मन पसिया ल पीहू तो आप मन के चुंदी जरूर बाढ़ही। काबर? क्योंकि बाल के, मतलब चुंदी के ग्रोथ बर विटामिन बी कॉम्प्लेक्स की जरूरत रहिथे, जो कि बासी म प्रेजेंट रहिथे। अब कैसे रहिथे प्रेजेंट, एकर साइंटिफिक रीजन जान लेथन। संगवारी हो, हमन बासी रात भर डुबो के रखथन, त ओमे का हो जाथे? ईस्ट उत्पन्न हो जाथे, मतलब कि खमीर के ग्रोथ हो जाथे, ईस्ट ग्रोथ हो जाथे। और ईस्ट हा संगवारी हो बहुत रिच सोर्स हरे हमर मन के विटामिन बी कॉम्प्लेक्स के। तो अगर बासी के पसिया ल पियथन, तो मतलब कि वो खमीर ला भी खावथन, जेकर से का हो जाथे, हमर मन के चुंदी के बहुत ग्रोथ होथे। सिर्फ चुंदी के नहीं, पूरा बॉडी के अच्छा ग्रोथ होथे। तो एकरे साथ बहुत बहुत धन्यवाद। जय छत्तीसगढ़।